साला मालो के रुपए खाए नहीं खइले कहां चल रहे है जा तनी मीटिंग करावे होय दोसरे तो मीटिंग होता थे हम भोर से खइले बे कि नहीं रहते ना पूछले हां बना के रख दिल बन जाके निकाल के खा लेम हो बाबा निकालम होय देखा तो मैं चपाला मालम चार चपाला तो दिमागे पहुंच जन ले ए ज्यादा चिल्लाइम ओ जा दीदी लोग हमारे इंतजार करते जा हम लोग खाना निकाल के जाई निकाल के खा ले हम ठीक बानू आही दादा बड़ी खेचड़ी मेहरारू भी नु एकरा बहनी के हम तो ओकर समूह के मीटिंग से परेशान हो गेल बानी अच्छा ठीक बावे तो ओकरा घरे काहे रे बाबा काहे अपने घर माइल बड़े ए मारा तू तो चुप रह ता ना मना करला बोरे बोरे चल दलस बेग उठा के ताला के खाना पूछल ना पानी पूछलस जाए दे 2 पैसा कमाती है तो ठीक है नु बा तोरा बाहर भीतर नहीं कनु जाके पड़त बड़ी नु पैसा कमाती तो हमरे पता बाटे आ गुरु नौकरी के अभी कहलु 12 बजे राती है तो ठीक रही त बोलम रे दादा बोलम एगो ताइल बनी घामा में ले दिमाग खराब होइल बा ना जाई रे आराम करी थाक गेलो हम चलो तनी अब आराम कर तनी मोबाइल चला ली ए जी तनी 2000 रुपया दिन जतिन बाजार है साड़ी किने के बा हम दी पैसा पागल आई बड़ू का अब तू कमाते बाऊ तब हमें पैसा देवे के पड़ी आ जाते बाऊ बाजार त जाए हमारे यदि कुर्ता पजामा ले ली हो चलो हट निहाल तनी साबुन दिया त रे नहीं ए जी सुनो तनी कहनी है ना कि हम कल से 4 दिन खातिर मीटिंग में जाते नहीं कल से हम 4 दिन तक घरे ना आए 4 दिन तो ले अब तक बर्दाश्त से बाहर होता थे आज तो सारा कॉपी किताब जरा के फेंक दे हम ना रही बास ना बाजी बसुरी आ ना ते भर गांव चल के मीटिंग कराई पे कहां बैठे का